आप सब संगवारी मन ला मोर तरफ से राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ हे। घर में तारा खई पर लगा देथव और स्कूटी ला बाहर निकाल देथव। बाहर निकाले के बाद मैं जाहूँ घूमे बर और देखथव कि सड़क किनारे हरा भरा मूंग और गन्ना के खेत लगे रहिथे, तो मैं हरा भरा देख के मन हरिया जाथे। फिर सामने में जात हूँ अपन स्कूटी में, तो देखथव कि मेचका असन एक ठन अल्टो गाड़ी और ओकर आगू में एक ट्राली सामान लेके आगू में जात रहिथे। निकले बर फिर जगह देखथव तो जगह नहीं रहे, काबर कि पहिया रोड रहिथे। फिर मैं आगे होटल के पास आ जाथव और होटल में मंगाथव बड़ा मटर, काबर कि मोर भूख लगथे। तो मैं जल्दी से तोड़ ताड़ के बड़ा और मटर ला बोर बोर के खात रहिथव भूखमर्रा सन, काबर कि बहुत जोर से मोला भूख लगे रहिथे। मैं फिर नाश्ता करे के बाद निकल जाथव जनरल स्टोर, काबर कि मोला वहाँ से फिनाइल लेना रहिथे। तो मैं गाड़ी ला दबा के एक्सीलेटर दे के फिर मैं आथव दुकान के पास। तो मैं पहुँच जाथव किराना दुकान के पास, जहाँ मोला सामान लेना रहिथे। तो मैं ह दाई से कहिथव कि दाई मोला फिनाइल चाहिए, तो दाई ह मोला एक ठो फिनाइल के बॉटल देथे। मैं फिनाइल लेके फिर आ जाथव एती पेट्रोल पंप, पेट्रोल पंप में पेट्रोल डलवाए बर, काबर कि मोर गाड़ी स्कूटी में तो पेट्रोल नहीं रहे, तो पेट्रोल डलवा देथव मैं ह।